उनने। बाहर तू रह लखण सिर। मैं तो अपने लखणां में रह रही हूँ, अपने माँ बाप ने सिखा तमीज में रह। आंगली ना करे पर तोड़ के धर दूंगा साइड में। आ कईयां की तोड़ी होंगी, कईयां सुधारी होंगी थमने तो। सहज कोन जाओ, तगड़ी चीज छोड़ राखी है। हाँ, बताओ थे ना काला जादू। हाँ, समसाना का। तो काला जादू नुए ना जा। बात नू सै मम्मी, हमने सारे बाजे बजा लिए, पार पड़े कोन्या। ठीक। कोई ना बेटा, सारा टाइम एक सा कोनी होया कर, कदे घड़ी सी भी आ जा, बिगड़न आली भी आ जा, कदे सुधरन आली भी आ जा। बेटा, सुधारो बात ने। तो सुधारा किस तरह? एकला थोड़ी सुधरेगी, या भी तो सुधारा है। तो कोई बात ना जी, माफी भी तो मांगण लाग रही है, न्यू भी तो देख लो ये भी। माफी तो पाछला गेड़े मांगे थी या, सुधर गई फिर, फिर वही हरकत। हाँ, तो ये भी ऐसा कुछ कोन कराया, तम भी सुख शांति ते रहो, अर या भी सुख शांति ते रहो। हम तो सुख शांति ते हां परवीन, ठीक है, तो दिमाग और ढल गा है, तो पल्ले कोन पड़ती कोई बात भी। घर ना बुड्ढा बुड्ढी कोन सुहांदी भाई, हम कित लिकड़ जाओ, नू बता दे ने। हाँ, तो कोई बात कोन मौसा, तमने भी कोन कहा कि मैं भी, सॉरी, खबरदार सा आगे तेरे सासू ससुराल के मैं भी कही है तै। ना बोलिए बेटा। कुछ कोन कहूँ मैं तो, काम कर लूंगी अपना आराम से। हाँ, सारा काम। फिर रोला के है, काम कर ले तो फिर इनकी क्या जरूरत थी लेने की? सासू ससुरा की सेवा करिए बेटी। जरूरत ना थी किसी की, खुद आ जावां सी। इन वही बात पाछले गेड़े करी, फिर वही रंग दिखा दिया। न्यू है जी, और जाए पाछे इसका एहसास होया थोड़ा, हाँ। तो कोई बात ना, ये भी अपनी माफी मांगण लाग रही है, तम भी सुथरी ढाल रहो, और हम भी सुथरी ढाल रहांगे। जब हमारी छोरी सुख में रहेगी, जब तो हम सुखी रहांगे। के गारंटी है बेटा इसकी? हाथ पैर तो मन्ने भी जोड़ लिए बतेरे। न्यू तो अगली मानना कोनी इन बातां ने। मौसी, पांचू उंगली एक सार ना होया करे, कमी थारे में भी होगी किमे, न्यू तो है नहीं कि इसका एकली का खोट सै। भाई, बेशरम होके माफी मैं मांगने लाग रही हूँ, बाकी अपनी आली कमी तो कौन बताया करे। कौन सा चैन करे फिर म्हारे पे माफी मांगे तो? नहीं यार, इब नू कहा अपनी आली कमी कौन बता, के कमी है, तू बता दे फिर। इसका मन में तो सै खोट इब भी। ना डट जा ना, इसका खोट ना लिकड़ा है, बता के कमी है, बोल। ये बैठे आड़े। देख ले माई भी इनका बात करने का तरीका। खाण की कमी ना, रहण की कमी ना, बता किस बात की कमी है? बात बण्या करे बेटा, तू तो पाड़न भाजे। तो मम्मी आके कहा बात सुन लो ना। मुंह है, हाथ जोड़े काम ना चले, लकीर खींचो ना आपका साथ साथ। हमने कौन सी तेरी लकीर आड़ा है, सरसम बोआ है तेरी लकीरां में। रिश्ते ना होंदे, हांडे सै कुंवारे लोग। हांडदे होंगे। हाँ। तो बेहुदे हैं। इसमें कमी होगी ना, हाँ। हांड तो के बात, जिनका बसा कोना वे उन तै भी घणे बेहुदे होते होंगे फिर। वाह कहूँ ना, किस कारण नहीं बसा है, वह बेहुदे हैं। मौसा तन्ने तो बात संभालनी चाहिए। के संभालूं? कितनी बार संभालूंगा? देख लो जी, माफी वाला रंग दिखा दिया ना। इब हाथ जोड़े खड़ी थी, देख ले, एक हाथ की जीभ लिकड़ गई इसकी। तेरा बेटा भी तो कितनी एक हाथ की जीभ काढण लाग रहा, इन्हें भी तो डांट ले। तेरा ही घर खराब हो सै, और दूसरा ब्याह होगी ना, दूज पर कुहाओगी, कोनी छैल बंदड़ी आओ इसके। तो तेरा वाली भी दूज पर कुहाओगी न्यू तो। हाँ, तो मेरी ने राख लूंगी। तो मौसी न्यू भी तो देखो। ना कित रखेगी। बेटी ना खटाया करे किसी की, बावली बात करे। हम तो अपना घर ना, हाँ, या जा घर छोड़ के। अच्छा, या घर कोनी, इसका बाप का भी तो घर सै। कै दिन रख लोगे? पूरी जिंदगी सज जाएगी के? तू भी हांडा डोलिया पै झांकदा। कमाऊं सूं, तनख्वाह ल्यूं हूँ, 2 मिनट में ब्याह करूँ, कहंदे तो लेके बिठाऊं। ठीक है। देख ले इनके विचार। हाँ। अब 2 मिनट में विचार तो तेरी माँ के देख ले बेटा, तू फालतू बात करने लाग गई। हाँ, तो वो मेरा खड़े खड़े दूसरी ल्याण ना हो रहा। तो तेरी माँ कहना ब्याह ना हो, ब्याह ना हो, अरे तुम तोड़ना आए हो, बसाना आए हो? हम तो बसाना। थारा दिमाग इसा ना, जब इतनी बोला यार। ठीक है। लाइन लगाओ गाड़े। इस पर की लिकड़े छोड़नी पड़ जा। कोनी पार पड़ा भाई, कोनी पार पड़ा। कोनी पड़ा। छोरी की भी कोनी एकली। हाँ, तो कोई बात ना भाई, परवीन कोनी पार पड़े ना। हम थारे घर ना राजी, बस। हमारे घर ना राजी। तो इतनी देख राखी सै, जिबे खोया पक देख सही हो। कोई बात ये ना देखी है, लेकिन ये लखण रहता है, दिखा दोगे तुम। देख दे। हाँ। आंधा करके छोड़ देंगे। आंधा करके छोड़ देंगे, कोई बात सोचता हो। हाँ, तो करे भी आंधा, आंधे कर देंगे। धरती पर रहना मुश्किल हो जाएगा। देख लिया भाई, इसकी माँ की ढाल बोल रही थी, चर, चर, चर। इसकी माँ बोल रही थी जब या बोल रहा है। ये माँ तो करा सै घर खराब। कंपनी तो एक है, वाई प्रोडक्शन है। बारानंद ठीक सै, सुख तै रोटी खा लेंगे। बढ़िया, हाँ, ठीक सै सारी, शांति तो सै। लेके तलाक और ब्याह कर लेंगे, कोई दिक्कत कोनी। 50 रिश्ते आओगे मेरे बेटे खातर, बीड़ी ताई आए भी कोनी। सुन गया? हाँ। न्यू है साली, समाज में थोड़ी बेइज्जती वाला काम है। समाज के सब गेली हो रही है। शर्म तो डूब। हाथ पैर जोड़ के माँ बसाया करे बेटी का घर, ये थोड़ी सा दूध मार के लेगी अपनी न गेल। हमने तो मार ली कोशिश करे ली, अगली ना मानत के करां बता। पैर जोड़न में के लिया, मैं तो और जोड़ दूंगी। बराबर लड़ा है। हाँ। तो या माँ देख लो। जबान लेके डरी, ठीक सै, छोड़ो अपना काम, मतलब ध्यान दो, नफरा। तो थम न्यू क्यों बैठ गए कि मैं बताओगे के बात होई है? के बात ना कोन दिखदी, तो छोरी उल्टी घर ना आगी। तो क्यों आगी, मैं वही तो पूछूं। अच्छा, तन्ने बतावां के सारी बात है, हैं? क्यों माँ, या के घर की सदस्य कोन्या? और ये सदस्य घणी चौधर में पान आ जावे, जा भीतर। तू खोले, भूखे मरण लाग रे। अरे छोरी भूखी रही। घर के आगे भी उल्टे सुल्टे बोलण लाग गए। इसके माँ बाप का न्यू बर्दाश्त हो, लिया है भाई उल्टा। तो किमे बात बिगड़ी होगी, किसे किसने इसी बात? इबे लिख के दे दूं, अर भीतर में बड़ेगी जिद्दे बतावांगे। घणी दादी ना बणे जा, ना दिमाग ना घुमाया कर सारी हाण। चाय की घूंट तो कोनी प्यावे। छोरी की आस कोनी। माँ, या तो बात कती सारी ए बिगड़गी। बिगड़गी बेटा, घणी बिगड़गी बात तो। के करया जा सके है, न्यू बता। न्यू करांगे बेटा, चाल उसके धोरे चालांगे। वा ही करेगी जो कुछ करेगी। हाँ। वा तो न्यू कहती कि सुथरी ढाल रहेगी, इसी कोई बात कोनी। और बोली 19-20 का फर्क हो जाए, या तो घणी बिगड़गी। हैं? कुकर माँ बोलै थी, कुकर बेटा बोलै था, कुकर सुसरा। के तो आप ही ने इतनी जल्दी जाना नहीं चाहिए था। हाँ। ये फिर पहला उसने जो गंडे तबीज दिए थे, वे करने थे मन्ने जाके। हाँ। जब उन तै कुछ दिया ही नहीं तो असर कड़े तै होगा। सही कह सै, ओड़े गए कोनी, फिर क्यूकर असर हो? तू बता। कोई बात ना, फिर एक काम कर जीजी, खड़ी हो ले और उसके धोरे चालांगे। ठीक, उसके धोरे जाए पार पड़ेगी। गोडे टूट लिए मेरे तो जमा। ना बेटी, तू चिंता ना कर, मैं कर लूंगी बात। ठीक सै, गोडे तो टूटे ही, और के रह जा सै? न्यू कह हर सासरा में इसी सी कहाणी हो जा, फिर जी लागे सै करने। बस, पाणी प्या रै परवीन। पाणी। एक घूंट चा प्या दे। चलो बस। ना बेटी, एक घूंट चा बनवा दे और पाणी ल्या दे बेटा, न्यू कुकर जाएगी, किते चक्कर आ गया तो पड़ जाएगी। ठीक सै, ले आऊं। हाँ। माँ, सब किमे ठीक तो हो जाएगा? बस बेटी, हो जाएगा, तू चिंता ना कर, मैं सारी कह दूंगी तेरे आगे, ठीक सै? इसे हमने काले कोनी चाब राखे री, इसी तू बुरी कोनी। सारा गाम में न्यू कहवां सैं भाई, उसकी छोरी फलाणे की बहुत बढ़िया सै। कोई फोन मैसेज कुछ नहीं आया। बेटा, मैं फिर ये तेरी आस कोनी थी, जा मारी मन्ने उरे ही बुला ली। और चा पियो सै। आ गई के? हाँ, आ गई, चा पिया। माँ, तू उरे क्यों बुलावै थी? आप ही चाल पड़ां उड़े। ये पूरा बेरा नहीं आपका सारा सामान सौदा गैल ल्या रही है कि नहीं ल्या रही? बावली बेटी, उड़े सारे सुणै सैं, और ये काम है ना लुकमा आया करे, और डेरे में तन्ने बेरा कितने आदमी, कितनी लुगाई। फिर चलो इबे। हाँ, चल इबे। आ जा। आ जाओ इबे, बाहर बिठा के चल गए। आए जी। तन्ने तो कह दे थोड़ी होली बोल ले भाभी। बैठ जाओ। राम राम, बैठ जाओ। माई राम राम। बैठ जाओ, बैठ जाओ। आ, तू बैठ आगे जच के पूरा ना। थोड़ी नून और बेटा। ए भगवान। अच्छा, कर दे। के हो गया? उरे बुलाए, ओड़े नहीं आ सको थे? माई, म्हारे धोरे इज्जत सै, धन सै कोनी। अच्छा। हैं, और ओड़े सारे जने सुणे, मन्ने बेटी उरे बुला लेंगे, 2000 रुपये और फालतू दे देंगे। और सुनो, बात या है, बेरा ना मेरी माँ ने तो खुल के बताई है कि ना बताई। थम तो न्यू कहो थे सारे मुट्ठी में हो जाएंगे, न्यू हो जाएंगे। एक तो बात तलाक तक पहुंच गया, तो मन्ने उम्मीद भी ना थी। और उस पाछे भी माफी मांगण गए थे आज हम। अच्छा। मैं तो उल्टी भी गई थी, फिर बात बिगड़ गई, फिर उल्टी आ गई। छोरी ने हाथ जोड़े, न्यू ले खा जा। बताई कोनी थी के काला जादू न्यू नी जाया करे? तो फिर सब कहेगा, नाश हो लेगा जद जागा के। मुसलमानी वो है, यो काला जादू ऐसे नहीं जाता, धीरे धीरे जाओगा। तो फिर किसे मुसलमान पे जावां? दोनों चीज टकराओगी ने तो लड़ाई दंगा तो होगा एकदम। तो ये तो ज्यादा ही बढ़ गया ना। करया था, घर तै या काढ दी। तो मन्ने इसती दिया था, दाव ना दिया होगा इसने। दाव के एक कबर में झोंक दूं उनके भीतर में, न्यू बताओ तो। करया था माई, जावर न उड़े, जाके फिर देवर, ये बड़ने कोनी दी। देख, तो दिया ही नहीं तो मेरा तो असर कड़े तै होगा, इसमें मेरी क्यों गलती बताओ हो? क्यों? पहले तो आपने जो गंडे तबीज देवे तो मन्ने सारे प्या दिए उन तै। प्या दिए तो थोड़े दिन रुका भी तो ओड़े, भाजण की ना करया कर। तो के रह लूं उड़े, के बस जाऊं, न्यू बताओ। थाम न्यू कहो थे सारे काबू में आ जाएंगे। जै म्हारे टिक के रही भी थी मैं तो दो चार दिन, घणी बाट देखी, पर मतलब भी कोनी, उनने तो सींगां माटी ठाए राखी। तो शांति का फल मीठा हो है, हथेली पे सरसम हरी ना हो थारे खातर। मन्ने बेरा इस बात का, लेकिन फिर जब न्यूए शांति करके वो करना था, तो फिर मैं क्यों रुपये लाऊं रही 1.5-2 लाख रुपये? मैं वो सबर कर ल्यूं। अच्छा, रुपया की धौंस ना दिखावे, रात दो दो तीन दिन जा हांडी थारे काम खातर। रुपया की धौंस क्यों ना दिखाऊं? मैं कोई सरकारी नौकरी कोनी लाग रही, झूठ साच करके ले आया करती रुपये भी, दब्बा चिट्टा करेड़े। और फिर एक बात बताओ, लास्ट में थाम न्यू कहो शांति कर, सबर कर, सबर करे तो वो है ना ठीक हो जाएंगे वे। इन जादू टोने की भी कड़े जरूरत है? सारी चीजां में रुपया आगे रखा जी तो वो कोनी होंदा। रुपया की धौंस ना दिखा कर सारी, जिद तो आराम ना होंदा इब्ती। रुपया की बात तो मैं इब करण लाग गई, साल हो गया मन्ने करी थी, जिद को इनका हो गया आराम। म्हारा तो हो गया था, फिर इसका मेरी बेटी सारी बार रुपये आधी बार घर ते लगाण लाग रही हूँ, तने बेरा कोनी, तेरे बता गई थी। इब इतना ब्योंत कोनी जी, या भी लको छुपो के ले आई थी बेचारी। मन में विश्वास होना चाहिए, इसका विश्वास से कोनी किसी चीज का। तो विश्वास तो जब हो, जब किमे मन्ने थोड़ा बहुत तो असर दिखे। या घर तै काढ दी माई। असर तो जी दिखा, थोड़ा टिकेगी। देख, आगे टिकणे ना देते, मैं न्यू कहूँ। अगले ने बैठण की कोनी दी जगह, न्यू खड़ी खड़ी ने बात करी थी। शांति ते बात करो, या मैंने कही थी, कोनी कही थी? मैं भी आप तै न्यू ही कहूँ, जै शांति तै मैं बात कर लियो तो फिर कड़ै जरूरत पड़गी इन जादू टोने की। इन चीजां में प्यार तै काम करया करें, ये गुस्सा काम कोनी आवे इनमें। फिर जादू टोने कित काम आए फिर वे, हैं? और जादू टोने नहीं लगा रहे हो के थाम? थम कोई बात ना, मेरा मन कोनी करवाणा, मेरे जो जा लिए ना, मेरे रुपये उल्टे दे दो। थारा तो सामान जो दिए थे वो का सवेरे। थारा तो सामान। तेरा काम करया मन्ने, आधी रात ना हांडी हो। कौन सा काम कर दिया? होया तो कोन्या। इतनी जोर तै ना बोले, इतने मार दूंगी, हांडेगी नी वे। तेरे में कमी है, उनमें कमी कोन्या, जमा सिर ना रहे हैं। बेटी, तू चुप हो जा। माई, इसका घर बसवा दे, और हमने किम्मे कोनी चाहिए, चाहे और ले लियो रुपये। जद मन्ने तेरी कह दी, उरे बैठी कह, उदन की भी कहण लाग रही हूँ, तलाक नहीं हो, नहीं हो, घर बसेगा इसका, घबराओ ना तै। बस तो बेटी, आपां नै और के चाहिए, तू चुप हो जा, शांति ले थोड़ी सी। शांति का फल मीठा हो है, विश्वास राख, घर जरूर बसेगा इसका। ठीक सै माई, मन्ने और किम्मे कोनी चाहिए, मैं तेरे पैर पकड़ूं सूं, मेरी बेटी का घर बसवा दे, किसे ढाल बसवा दे। ठीक सै, तो ये जैसे कहा कर, घणी गरम नहीं होवे, बस जाएगा घर तो। इसका भी दिमाग खराब हो रहा, सुन न कर रखा बेटी, इसकी भी गलती कोनी। ये मेरे ऊपर तै कित रपिये पड़ते हो तो कोन्या हो दिमाग खराब। इब मन्ने जो रपिये थे धोरै वे भी पूज दिए सारे, काम भी ना बण रहा। कोई बात ना, रपिये पूज दिए तो इनका असर दिखेगा इब। कोई सी चीज दूंगी, तेरे धोरै राखिए तू। तेरे भाई ने भेज दिए, शाम ने दे दूंगी बना कर न। तेरे धोरै राखिए, सारे काम ठीक हो जाएंगे, घबराओ ना। माई, मैं तेरा स्यान कोनी भूलूं कदे भी। मेरी बेटी का घर बस जाओ, सुन डाल। तेरी आंख बंद कर, अर मन में तो तन्ने सोचना है, तो काम करवाना है, वो मन में सोच एक बार। आंख नीचे ले। हरि ओम। हे स्वामी। होया कि शांति मिली? हाँ, बस तो। सिर में आराम सै। शांत होके काम करना है, सारे काम ठीक हो जाएंगे। ठीक है माई। के सोचै बेटा, तू जिंदगी पूरी कोनी हो। म्हारा के भरोसा है भाई, कितने दिन खातर बैठे हाँ, सारी जिंदगी काट लेगा नू ही। के करूँ तो बाबू, समझ में ना आंदा, के करना चाहिए, के नहीं करना चाहिए। एक आदमी अनाड़ी हो जाया करे ने, उसके गिले नहीं होया करते। वा तो अनाड़ी हो रही है, आप ही ने सोचना पड़ेगा किमे। तो के सोचां बाबू, तू बता के सोचां? कितना झुकां, कितने हाथ पां जोड़ां, कितने मनावां, रोज का त्योहार हो गया। भाई, बुरा वक्त होने न्यू कह रहा आदमी, अपना काट लेना चाहिए वो दुख सुख पाके भगवान का नाम लेके। आंदा जांदा रहे। मेरे ते ही खाली दुखी रखे ना, कोई दिक्कत कोनी बाबू। एक बात बता। गेल्यां थमने दुखी करे ना, वो बर्दाश्त कोनी। ना, एक बात बताओ ना, माँ बाप तो सदा ते दुखी होंदे आए हैं भाई, कित्ते उठा के देख ले तू। अरे एक बात बता, भगवान राम ने बनवास कोनी काट्या के आड़े, हैं? कृष्ण भगवान ने जन्म लिया, वो दुख पाए। दुख सुख का संसार है बेटा यो, कोई भी आड़े सुखी नहीं रहा, नरक लोक है यो। मैं जंगल में चला जाऊंगा, मैं पहाड़ां में चला जाऊंगा, थमने तो कम से कम खुश राख ले, वो भी उसके बस का कोनी बाबू, के करूं फिर? वो तो दिखने लग रहा है बेटा। एक बात बता बेटा मन्ने, पहाड़ां में जाण ते किमे होगा? जो भगवान ने म्हारे कर्म में दुख सुख लिख दिया ने, उन्हें कोनी बदल सकदा तू। बेटा रोवे ना, रोए तै काम कोनी चाले। उसने हाथ पैर जोड़ के अर मना ले बेटा, उस बिना काम कोनी चाले तेरा, बेरा हमने। हाँ, सही बात है बेटा, ये छोटे बाप का हो है। माँ, मैं ले आऊँ उसने, काम ना करो बेशक, कोई बात कोनी, काम भी मैं कर लूँगा। बोलण का तो सुख हो, किस तरह बात करवा तेरे तै दादा, के मारा है? बेटा। मेरी आँखां आगे कोनी चाले ये चीज, माँ बर्दाश्त कोनी हो। मान गई मैं बेटा, कोई बात ना, शेर दहाड़दा हो ना और उसके आगे हाथ जोड़ ले बेटा, वो भी माफ करते हैं। कोई बात ना बेटा, तू नू सोच ले तेरे शेरनी आ रही है वा। बेटा, ठीक कहे तेरी माँ, मान ले म्हारी बात, जाके प्रिया ने लिया तू। कोई घर इसा है जिसमें लड़ाई झगड़े ना होते हो? सबके होए छोटी मोटी बात। नू कोनी अक भाई पल्ले गांठ मार के बैठ जा। अरे बेटा, हमने भी समाज में जीना है, रिश्तेदारां के भी रोज फोन आवे है, अक तम कोनी बहू ने बसण देंदे। अरे बेटा, म्हारे में कसूर लिकड़ेगा यो सारा। ये बात हम, ये भी बात हाथ तै बाहर जा ली। ना बेटा। ये मेरे भी हाथ में कोनी। माँ, ये कोई फायदा कोनी बात का। ये बात हाथ तै बाहर जा ली। मैंने साइन कर दिए तलाक के पेपर, हम घरां भी भेज दिए। आज कल में पहुंच जाएंगे। यो के करा बेटा तन्ने? अरे पूछ तो ले म्हारे तै कम से कम। बाबू, ये बताण न पूछण न कुछ कोनी रह रहा। बस मन्ने यो ठीक लाग्या। मैं कर लूंगा सेवा बस। बेटा, माई। मैं कोनी बिगड़्या, खा ले बादशाह ने। ये छोरे ने कौन समझावे, बता? किसी बोली बात करण लाग रहा है यो। घर बर्बाद करिए। स्याणा नाश हो गया घर का तो। पहला तो वा कोनी मानी, इब यो कोनी मानने। के करां, कड़ै डूब के मरां। देख के बुरे कर्म करके आए थे, हैं? बुढ़ापे में ये दिन देखने थे के? अरे कोई तो पोता पोती की आस करया करे, अर म्हारे गेल के कर राख्या है भगवान ने, किसी बहू आगी घर में। काले चाब के उतरे थे हम नीचे, भगवान ने। कितने सपने देखे थे भाई, पोता होगा, पोती होगी, स्कूल में छोड़ के आऊंगा। इनने सारा पाणी फेर दिया। म्हारा सुख किसे ने कोनी सुहावै स्याणा। धणी बीर की सौ बर होया करे। के करूं मैं, कौन से कुआं में पड़ूं? म्हारी तो कदे धणी बीर की होई ए कोनी, कीड़ी का कुड़का ना होया था कदे। कह्या करे, माड़ा आवे ने अर माड़ा जामे ने। इसका क्या आग लाग गई? भाई साहब, प्रिया का घर यही है क्या? भाई, घर तो यो ही है। ये आपकी डाक आई हुई थी। डाक आ रही थी? जी। उसके नाम तो किसने के भेज दिया? ठीक है भाई। ठीक है भाई, हैं? कौन सा भाई है? डाकखाने में तो आ रहा था माँ। फिर के लिए रही हो? चल, भीतरे बताऊंगा, आजा। प्रिया, ले यो तेरा कागज सा रहा। मेरा क्यां के कागज आ गए उरे? तलाक का भेज रखे। हैं? तलाक का? हाँ। माँ, या के बणी? के बेरा बेबे, वा तो नू कह थी मैं नू कर दूंगी, नू कर दूंगी, और जमा सोणा काम हो जाएगा। तो मैं वा ए बूझूं, या के बणी फिर? तलाक का कागज किस तरह आ गया? मैं उससे करूंगी बात। माँ, बात के करनी है? भाई, ल्याया कौन है यो कागज? डाकिया दे के गया है। इतने बड़े बड़े बाल थे, डाढ़ी थी। ए माँ तू, मैं नू ना बूझ री डाकिया किसा था दिखण में। हाँ। मैं नू बूझूं यो आया किस तरह, नू बता जब आगली। के आ गया? तलाक का कागज है। तलाक का कागज? हाँ। पर जीजी, तम तो न्यू कहो थे, इसी तो कोई बात कोनी हो रही। मेरे तो बेटी के कर्म माड़े। ले, इब कर्म माड़े हो गए। मैं गलत जगह भरोसा कर लिया भाई मैंने। गलत जगह कोन्या प्रिया, बात सुन, यो कागज लेके चलांगे उस धोरै, के मन्नै के बेरा इब कर दे। किस धोरै जाओगे कागज लेके ने? तू सारी ना बूझ्या करे, तेरे तो 70 बार बता रखी है। तुम क्यों तेरे काम ते काम रख। क्यों उजाड़न लाग रहे हो? म्हारी छोरी हम तो उजाड़ांगे, तन्नै के लेणा है? क्यों, मेरी किमे ना लागती? उजाड़ क्यां तै रहे भाभी, न्यूए परेशान होण लाग रहे हैं। तो तलाक के कागज आगे और के रह गया? तो वो किते जाण की कहता होगा ना। तो कागज आए हैं, वकील धोरै जाण की कह रहा हूँ, वकील धोरै जाएंगे, वो ही बतावै इसका सॉल्यूशन के मैं। मैं थारे तै फेर कहूँ हूँ, थम सही ना चाल रहे, मत ना इसके घर का नाश करो। हाथ जुड़वा ले, हाँ, तू भीतर जा, म्हारे माथे ना लाग। मेरा तो पहला बाकी जो कुछ होण लाग रहा है ना, बढ़िया ही हुआ है, होना भी चाहिए। जा। सही कहूँ माँ। करां के इब? एक बार ले चलां कागज ने उसके धोरै, के बेरा सब कर दे के मैं मान जावे। चल। कि तो अंत तो बोड़ेगी। चलो आ जाओ। आजा माँ। यो ऐसा खंडर। माई। हाँ। आड़ै क्यूकर बुलाया? माई, उरे क्यों? उरे नू बुलाए हो, बार बार उड़ै आण तै सारे देखण लाग रहे, किसे ने शक ना हो। ठीक है। ए माँ, पा गा दिया। तो फिर हम कोई गलत काम थोड़ी करां जी, शक होण ने। गलत काम तो अपने घर का इलाज करवावां हां। हाँ। फिर भी दुनिया तो मन्नै नहीं आना चाहिए। ले आओ, के काम था, के बताओ थे थम? काम के था, यो तलाक का पेपर आ गई छोरी के। आप तो छोरी की जिंदगी खराब होगी जी, हम के करां? दिखा। देखण तै के बदल जाएंगे, तलाक के कागज है, तलाक के रहेंगे। ले तो जा, तलाक के ले ले। मानने कोनी, जमा सारी बार गरम हो ही रहा है। ना माई, न्यू ना कर, मेरी बेटी की जिंदगी खराब हो जाएगी माई। तू गरम होगी, म्हारा तो कति सत्यानाश हो जाएगा। अरे या तो बावली है, तेरे तो चुप कोनी रहा जा के। थोड़ी देर डट जा ना बेटी। इसा कर दियो, अक वो बटेऊ तलाक ना लेवे। रुक जा तो। ओम। ले, दोनों हाथ कर ले, जा, तेरा तलाक नहीं हो गया, पक्का प्रॉमिस तेरा, ठीक सै? और इब की बार दोबारा ना आइयो, इब का पीसे भी नहीं लेण दूं, तलाक नहीं देगा। ठीक सै। बार बार आने की जरूरत भी ना पड़ेगी। इब कोनी आना? ना। पीसे तो सैं भी कोनी माई, बेचारी चुग चुग के ले आई थी। इब का फ्री है, पीसे भी कोनी लेंदी। इब आगे आणा भी तो कोनी, जब इसका तलाक ना होगा तो के करण आणा है? बस। ठीक सै माई। ठीक है जी। देख, मेरी छोरी का इसा मुंह हो गया, इसी थी कि लोटा बरगी, और इसी होगी जमाए। चिंता ना करया कर बेटी तू। ल्यो, कुलदीप जी का फोन आ रहा, फोन भी ना आड़े छोड़ के। ए भाभी। कै फोन आ लिए? माँ। हो गया काम। रुक जा, सुना है के? करड़ा सर में दर्द हो रहा है, अरे जा चाय बना ल्या। चाय तो मैंने चढ़ा रखी है, यो फिर घूं घूं करे था। हाँ, तो जब हाँ, मैं तो उठा के कर लेगी प्रिया बात इसके धोरै। जा भाभी, लिया तू चाय लिया जा। ठीक सै। माँ, मन्नै लागै राजीनामा खातर फोन करया भाई मन्नै पक्का। हे भगवान। हेलो। हेलो। हाँ, बता। फोन आया था आपका। फोन आया था, तलाक का कागज मिल गया होगा। हाँ, मिल गया था जी वो तो। दस्तखत करके भेज जल्दी जल्दी उस पर। दोबारा ब्याह भी करना, इतना टाइम कोनी म्हारे धोरै। मेरी माँ दुखी हो रही काम में। के कहण लाग रहे हो जी? न्यू थोड़ी करया करें। अर फिर छोटी मोटी गलती होए जाया करे बालकां पे, न्यू ना करो जी। ना, तम सुधार लियो इसने, बालक सै तो। कुलदीप जी देखो, मैं हाथ जोड़ के माफी मांगू हूँ और कहोगे तो थारे पाँव भी पकड़ लूंगा। न्यू नहीं करया करदे। कोई फायदा कोनी बात का, कागज मिल गया, मैं दस्तखत करके भेज दियो। कोनी करती मैं तो साइन सुइन। कोई ना, फिर तो टाइम लग जाएगा, तलाक तो होएगा, टेंशन ना ले। हेलो कुलदीप जी। काट दिया भाई। अपनी माँ की तो सुनी थी चिंता, मेरी बेटी की जमाए नहीं, मैं तो न्यू कहूँ रांड कै कीड़े पड़े। माँ। कीड़े तो उस रांड कै पड़े, वा भगताई करती हांडै है। चुड़ैल रुपये भी खा गई इतने कि मेरी करया। कानू बजी तलाक का। तू तो चुप हो जा बस माँ, तेरा तो मैं गुट बिठा दूं बस। रुपयां का नाश और करवा दिया। जिस तरह उड़ै तै झोले भर भर ले रुपयां के, न्यू थमने भी घाल के दिए के कदे? 500 रुपये हाथ में धरेगी जांदी के। उड़ै माता दुखवा दी इतने रुपयां की। क्या हो गया प्रिया? कुछ ना भाभी। तू इतनी तावली हार मानगी? इब तो 4-5 लाख रुपये और दिया जागा स्याणा तै। भाभी, किसी बात करण लाग रही है तू? तू के सोचे, मन्नै इन बातां का बेरा कोनी? बेरा तो मन्नै उस दिन लाग गया था, जिस दिन शुरू वाले दिन तू रात नै गई थी माँ और की गेला, अर नाम लिया था के मेरी फ्रेंड नै आंख बनवा रखी है। पर मैं भी न्यू सोचूं थी, दखा इनकै आपे अक्ल लाग जा, पर ना, अक्ल कोन लागी। आखिर में अपने घर का नाश करके बैठ गई। किमे मिल गया के? भाभी, तन्नै शुरू वाले दिन क्यों ना बताई मेरे तै? ले, मेरी बात का कौन विश्वास करेगा? अगर मैं बता भी देती तो। मन्नै तो चाय बनानी है, हाँ जा चाय बना ल्या, रोटी बनानी है, जा रोटी बना ल्या। इन कामां खातर हूँ, वो मैं काम अपना बखूबी निभाण लाग रही हूँ। भाभी, मैं कद्दे कोन पड़ी इन चक्करां में, ना मन्नै ज्ञान इन चीजां का। हाँ, बस कोई कह देता उससे बड़ो लेती। और फिर उड़ै तो खुद माँ का फोन आया था, माँ न्यू बोली कि तेरी भाभी पे भी मन्नै ऐसा ही कुछ करवाया है, जब पाछै वा काबू की होगी, समझदार होगी। तो मैं भी न्यू सोची, अक वो भी मेरे तै राजी राजी बोले जागा, लड़ाई झगड़े कोनी होंगे, बस और कोई इरादा ना था मेरा। पागल, तू के सोचे है? तेरे घर के जो ये तबीजी ल्यावे बनवा के, जो ये भभूत मन्नै प्यान लाग रहे हैं, मैं इन तै चुप बैठी हूँ ना। जिस दिन तै ये कांड होण लागे थे ना घर में, लड़ाई माचा करती म्हारी भी, अर लड़ाई में फोन करया था मन्नै मेरी माँ धोरै। मेरी माँ नै सीधा जवाब दिया था, अगर राजी खुशी आवे तो यो दरवाजा तेरे खातर खुल रहा है, अर जै न्यू अपने घर में लड़ाई करके और उन तै ऊपर होके आवे तो मेरे घर में कोई जगह कोनी। हाँ, अगर तन्नै अपना घर बसाणा है तो पल्ला गांठ बांध ले, अपने मुंह का ताला ला दे। ये जो कहवें वो कर, जो ये करें उन्हें करण दे, तू कुछ मत बोले। अर मैं तो उस दिन की चुप बैठी हूँ, जब तो मेरा घर बस रहा है। ना तो तन्नै ना बेरा तेरी माँ का स्वभाव किसा है, तेरे भाई का स्वभाव किसा है। मैं भी जै उनके हिसाब तै चाल पड़ूं, स्यामी ना बोलूं, सारे घर के काम करूं, तो वे भी क्यों किमे कहेंगे मेरे तै? बहू सबने प्यारी लागे है। अर उनके तो एक सै, तू है उनके खातर सोने का तार। इब एक बात बता, इब के हासिल होया तन्नै? बदनामी अर हाथ में तलाक के कागज। जे इब भी अपना घर बसाणा चाहवे है ना, तो उल्टी चली जा अर जाके ना अगले के पायां में पड़ जा के मेरे तै गलती होगी। कोनी माफ करे इब्बे, कई मौके दे लिए उनने। मौके? क्यां के मौके? तू तो इनमें बड़ रही थी ना, ये षड्यंत्र रचाण लाग रहे थे। अक ये स्याणे सपटे ठीक कर देंगे, कुछ ना करें ये, ये सिर्फ घर नै लूटेंगे और दूणी घर का कलेश बढ़ावेंगे। क्यों, जो इनके घर में चल्या गया, इनकी बातां में आ गया, तो न्यू समझ ले उनके घर का नाश है। किसे नै साची कही है, स्याणे अर घर खाणे। भाभी, मैं के करूं? जाके कह दूं उनतै, बता दूं सारी बात? हाँ, अर मैं बताऊं तन्नै, अगर तू दिल तै माफी मांगेगी अर उन्हें यकीन दिवाओगी ना कि आगे तै इसा कोई काम ना करूं, तो देख, तेरा घर भी बसेगा अर वे तन्नै माफ भी करेंगे अर तू उनके खातर उसी होवेगी जिसी शुरू दिन तै थी। ठीक है भाभी, सही कही तन्नै या बात। मैं उन्हीं के हिसाब तै चालूंगी। अर मैं तो या समझाऊंगी लाडो, मेरा घर है या तेरा घर है, अपणी समझदारी तै बसाया जा सकै। दूसरे तो उजाड़न खातर आवैंगे, उसमें चाहे सगे माँ बाप हो। बात इतनी है कानां में गेर जो तेरे काम की है, जो तेरे घर में यूज होवेंगी। इस तै फालतू एक तै सुण अर दूसरी तै काढ दे। ठीक है भाभी, मैं जाऊंगी मेरे घर नै उल्टी, अर मैं माफी मांग लूंगी उनतै, कह दूंगी मेरे पै गलती होगी बस, अर मैं आगे तै करूँ भी कोनी कोई उल्टा सीधा काम। ना माँ नै ले जा। कहेंगे, न्यूए कर लूंगी। ठीक सै, ना माँ नै लेके जा, ना अपणे भाई नै लेके जा। गलती तन्नै करी है, तो जाकै नै अर अपणे परिवार नै संभाल ले। ठीक है। बेटा, कितने दिन और लागेंगे? तन्नै तो हम बांध के गेर दिए, ना तो नून के चोड्डे, ना नून के। रिश्ता आले चक्कर काटैं हैं, रिश्ता ले ल्यो, रिश्ता ले ल्यो। तो माँ, मेरे हाथ में के, तलाक के कागज तो गेर दिए, इब टाइम लागेगा कोर्ट का, उतना लागेगा, महीना 2 महीने में हो जा फैसला। अरे तो के करां फिर, वो राधे के फोन आवैं बार बार में, our new कह, छोरी है बहुत सुथरी, ले कुलदीप का रिश्ता करवा दूं। माँ, भाई तलाक होया बिना के ढाल कर लेंगे? वाह, तो और ना, बिना तलाक तो ब्याह कर ही ना सकते, थमनै बेरा इस बात का तो। ओ माड़ू की माँ भी तो कहवै थी, बहू की भतीजी सै जी सुथरी। के 10 ब्याह करोगे के? माड़ू की भी कह, राधे की कह, एक आध और पकड़ लिया। हाँ, तो कोई रिश्ता जो बढ़िया लगेगा, वो ही कर लेंगे। बढ़िया घटिया बेरा पाटै है, यो खूब बढ़िया था। ईब देख ले, नासां में लठ दे राखे म्हारे। वो किसनै बेरा पाटै है, भीतर का किसे नै कोनी बेरा। करम का सौदा है, फूट रहे म्हारे करम। तो इतनी तावळ ना बरतो, ठीक है ना, कि जैसा ही उठो और फैसला हो जा तलाक का, फिर अपणा कर लियो बात। वो तो वो जहाँ कदे होगा वो फैसला। बाबू, मेरे हाथ में कोनी ना, तो आज कर दूंगा, तो महीना 2 महीना में हो जाएगा। तन्नै लफड़े करणे नहीं थे ये, वो राजीनामा कर लेंदे, अगला पंचायत में लिखवा लेंदे बस। हैं, ले राजीनामा। तू क्या करा है? मैं आपके पाँव पकड़ के माफी मांगू, मेरे पे बहुत बड़ी गलती होगी। जो मैं खामखा उरै लड़ाई झगड़ा करा करती अर अपणे घर नै गई, आगे तै इसा कोई काम ना करूँ, बस ये आखिरी गलती माफ कर दो। के बात? इब किस तरह समझ में आ गई तेरे बात? रो रो के नै मर गए, मतलब ना पड़ी तेरे एक बात। मेरी माँ रो ली, मेरा बाप रो लिया, मैं रो लिया, सब ठोकर मार के लिकड़ गई। एक बात बता, ये घर की ढाल पाग्या बेटा यो? तेरी माँ कित गई, तेरा भाई कित गया? सच बताऊं, बहुत उल्टे सीधे चक्कर में पड़ गई थी। स्याणे सपटां के चक्कर में, भगताइयां के चक्कर में। हैं? मैं भी न्यू सोचूं, इतना हौसला कड़ै तै मिल रहा है कि मैं इसका पीछे है। मन्नै के बेरा स्याणे सपटे आपको दार दी। आई किमे समझ में बात तेरै, अक कोनी आई? स्याणे सपटे घर ना बसावैं, घर बसैगा जबान तै। ठीक है, वो तो रपिये खा सकै है, सिर्फ बढ़िया व्यवहार रखे, बढ़िया सिस्टम रखे तो घर बस जाएगा। स्याणे सपटां के भरोसे घर बस जाएगा? सही कहो तम, खुद की समझदारी तै घर बस जाया करै। जब मैं थारे हिसाब तै चाल लूं, लक्खण सिर रह लूं, तो क्यों लड़ाई झगड़े होते? मन्नै रहणा भी अपणे हिसाब तै, अर थम भी मन्नै अपणे हिसाब तै चलाणे, न्यू थोड़ी होया करै। मेन दिक्कत तो या थी ना कि तन्नै रहणा था अपणे हिसाब तै, ठीक सै, अर सारे तेरा कहणा मानैं, अर तेरा घर बस जा। सुण, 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 न्यू बता, स्याणे सपटां धोरै ले गया कौन तन्नै? या ज्ञान किसने दिया तेरे ताईं? मेरी माँ लेगी थी। माँ लेगी थी? और मैं के कहूँ तेरे, माँ तो घर पाड़्या करै। बाबू। अरे इसी माँ तो हमने पहली बार देखी है। बाबू, मैं आखिरी गलती मांगू बस थारे तै। आगे शिकायत का कोई मौका कोनी आण दूं। मैं अपणे घर जाण की भी टाल कर दूंगी। उरै ही रहूंगी, जो घर कहोगे ना, न्यूए कर लूंगी। के कर लेगी? एक आधी पुड़िया और लियाइए, दे दिए हमने सुत्ते नै। रह जा सुत्ते के सुत्ते, तड़के उठा ना। ठीक सै, माफी मांगै है ना, गलती मानण लाग रही है ना। तू ए कह थी ना उस दिन, कोई बात ना भाई, राजीनामा कर ले। इब खुद चाल के आगी, इब के दिक्कत सै तन्नै? लेकिन सोच ले माँ, इससे भी पूछ ले, जै इब थोड़ी भी चूक करी ना, तो कोई जगह नहीं माफी की, कहीं की भी। करूँ। बेशक तम मेरा सामान ठा के बाहर फेंक दियो, कुछ कोन कहूँ मैं। लेकिन या बात तो समझ में आ गई होगी ना, स्याणे सपटे कुछ नहीं कर सकते, लखण खुद के सुधारने पड़ेंगे, जब घर बसाणा तो। खुद के लखन सुधारने नहीं, स्याणे सपटे घर बसा दो। हाँ। बेटा, वो खाण खाण के सैं। सही कहो बाबू तुम, बस। मन्ने के बेरा नू अकड़ के बोलै है या। तो चुप हो जा नहीं बे, जबान ने डाट ले। ठीक सै, ढंग से रह, यो घर रहा, और ढंग से ना रहे तो यो रास्ता रहा दही बरगा। ना माँ, मेरा घर है री, मैं सुथरी ढाल बसाऊंगी, बस। बस बेटा, हमने और किमें चाहिए भी कोनी। ठीक सै बेटा। ठीक सै, सुख शांति से रहो। और चाल, बढ़िया ही रोटी बना ले, कई दिन हो ली रोटी खाई ढंग की। राम राम जी सारा ने। तो वीडियो सब ने देख ली। वीडियो दिखाण का उद्देश्य के है कि या कहानी घर घर में हो रही आजकल। किसे ने कोई मतलब नहीं है घर बसाण तै। जां घेर ले भाई, भभूति दे दी जा, फेंक दिए घर ने, गंडा दे दिया जा, बांध दिया, अलग हो गया तेरा काम। नू घर बसा रहे, क्यों बावले हो रहे पढ़े लिखे होके ने? अगले रुपये भी धोक मारो हो, जी जी भी करो किते जाके, वा जी जी अपने घर ने कर ले जो सेवड़ा के करो तो घर बस जाता रहा। लेकिन नहीं, जी जी बाहर करे जाओगे, घर क्यां टाट टाट के बोलोगे। वो तो नू कह दे ना, रात ने चुराहे पे चला जाइए, 12 बजे तो भी चले जाएंगे। और घर के तो पानी का गिलास पकड़ा दे, उड़े पण पटावे। उड़े बुड़का बन बात जाएंगे। कहने का मतलब के है, भाण बेटी है, जी को भाई है, इसी तरह सीखो। ये खुद के लखण सुधारने पड़ेंगे जब घर बसेगा। बस। स्याणे किसी का घर नहीं बसा सकते। स्याणे घर खाणे। हाँ। जय हरियाणा, जय हरियाणवी। जय हरियाणा।